अकुलवा के दीपक मनवा में आस लगल हो। और हम चाहतानी रंजीत मिश्रा चाचा जी तक अगर हमारा आवाज पहुंचा ताटे तो जल्द से जल्द मंच पे आ जा। आवे के भैया जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भइले ललना लाल भइले कुलवा के दीपक मनवा ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। और हम चाहते हैं आतिक बाबू और अमे बाबू जिनके आज जनेऊ के कार्यक्रम में हम सब आए हैं, दोनों बाबू लोग को लेके मंच पे आ जाएं और साथ में रंजीत चाचा जी से मुखिया जी से आग्रह आप लेके आ जाइए, आपकी जिम्मेवारी आपको हमने बोला था। कहीं के बाका जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। अरे रे भाग जागल हो। ललना लाल भइले ललना लाल भइले कुलवा के दीपक मनवा लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जाबो हो ए बोलवा हमके लगाई बनाहिया हमके बोलाई दया बनाहिया थोड़ा हो ए बोला ए बाबरिया लगे जाबो हो ए बोलवा बुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई बुलवा के दीपक कहीं के बाका नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो। या तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखिया हमाई के हो। का देखिए काफी सारा शोहर के फरमाइश बाटे, लेकिन जब दोनों बबुआ और चाचा जी आ जाइएगा तब फिर से शोहर सुनाई ताकि पता चले कि पहले ही शोहर गा लेनी तो उनका लोग के अइला के बाद का गा तो एकरा बाद कुछ लोग गीत हुई फिर चाचा जी आ जाइए तो फिर शोहर के सिलसिला शुरू हो। तो नकिया तो हवे जैसे बाबूजी के अरे अखिया हमाई के हो। तो ललना मुहावा हो ललना मुहावा हो शनवा शुरू जावा तो सगरू ललना मुहावा हो शनवा शुरू जावा करो अजोर भइले हो। ललना मुहावा हो शनवा शुरू जावा करो अजोर भइले हो। ललना मुहावा हो शनवा शुरू जावा करो अजोर ललना मुहावा हो शनवा शुरू जावा तो करो ललन मुहावा हो शनवा शुरू जावा तो आरे सगरो वजूर भइले हो। लेकिन आई कुछ लोग गीत के भी फरमाइश बाटे ओकरा के पूरा करे जाओ, तब तक तो चाचा जी आ जाए तो फिर शोहर सुनावल जाए। वो कश्मीर के फुरू